सभी साथियों को राम राम भाई। जितने भी म्हारे भाई जुड़ रहे भाई, सारे तै पहले म्हारे दर्शकां नै राम राम कर दो। जितने साथी जो देखण लाग रहे हैं, आज की वीडियो नै गौर तै सुणियो। छिकारा टाइम पास करण ती लाइव नहीं आ रहा, काम की बात बता रहा है। हाथ में गादड़ फर्रे ठा रहा हूँ, काम की बात बताऊंगा। लेकिन उससे पहले मेरा बड़ा दुख है भाई, मेरा खुशी भी है और दुख भी है, दोनों चीज हैं। एक देसी पत्तल चाट, जिननै कोई काम नहीं, ना बोलण का बेरा, ना इंटरव्यू लेण का बेरा। इतनी मरोड़ में माइक अड़ाया करै लोगां के आगै, जणु ये ओसामा बिन लादेन है। म्हारे दर्शकां नै राम राम कर दो। इब सुणो भाई इनकी। जींद में कल दुष्यंत चौटाला आण लाग रहा था, जिसका विरोध हो रहा था, साथ में किसान इकट्ठे हो रहे थे। एक देसी पत्तल चाट नै रेड मारी, अपणे किसान भाइयां नै, अपणी भाणां नै, अपणी जो माताएं बहन थी, उन उस पर रेड मार दी, गेर कै रोड पर आच्छा तोड़्या। गेर कै रोड पर आच्छा तोड़्या, इब पट्टी बांध के वे ड्रामे कर रहे हैं। अक म्हारी गलती के थी, जवाब देणा पड़ेगा। Our new कहण लाग रहे, म्हारा विरोध करणा था, म्हारे तै काले झंडे दिखा देते। डोनाल्ड ट्रंप की छोरी है तू, तेरे तै काले झंडे दिखावैं, हैं? कौन सा तमगा मिल रहा, खिताब मिल रहा तन्नै, तेरे तै काले झंडे दिखावैं? क्यां की फीत लाग रही तेरे? आज इन पत्रकारां की हकीकत बताऊंगा अपणे हरियाणे आळां की, बाहर क्यां का मन्नै नहीं बेरा। 2000 साथी जुड़ गए हो, आप सभी साथियों से विनती है, काम की बात भी है हर एक पेशेंट के लिए और आपकी मदद के लिए, घरां बैठे आप मदद कर सको हो। ये चीजें बताऊंगा, पहले एक बार 2 मिनट की इनकी हकीकत सुण लो। आज मैं कहणा नहीं चाहया करूं, मैं किसे की टांग नहीं खींच्या करूं, मजबूरी हो ज्या है। नीचे शेयर का बटन होगा, सारे दबाओ, सारे दबा के 16 हाथ नै लिख्या पाओगा शेयर टू ग्रुप। एक भाई तुरंत 10-10 ग्रुपां में इस वीडियो नै पहुंचाओ। 2.5 करोड़ आळा के मैटर भाई, दुनिया कुएं में पड़ो, आपां नै मतलब नहीं है। कौण खा गया, कौण दे गया, कौण ले गया, म्हारे स्यामी ये बात ना करया करो भाई, अपणा काम है काम करणा। इब सुणो भाई, दुख तो इस बात का है मेरे, ये जो कल या एक पत्तल चाट की पिटाई हुई है ना, यो दिल का थोड़ा अच्छा माणस सै, जिसकै कल लाग्गे ना जो पिट्या, यो अच्छा माणस सै, इसकै नहीं मारणे चाहिए थे। मन्नै इस बात का दुख है, इन्हें समझा के छोड़ देते। लेकिन खुशी इस बात की है, इनके जब ती खोसड़े नहीं लाग लेंगे ना, ये सुधरे कोई ना, ये सुधरे कोई ना। पिटणा चाहिए था इस तै छोटड़ा, वो बड़ा आगे चाल रहा, बहुत नोट कमावै है, बड़े 10-10 हजार रुपया में, 20-20 हजार रुपया में लोगां की एडवर्टाइजमेंट करे है, बड़े रुपये खावै है। फोन कर दियो इंटरव्यू के नाम का, एक 50 का माइक, 20 की डोरी, ला के फोन में ये छोरी के किस्से हो के पहुंच जाए, जणु ये आज तक आळे हैं। छोरी गोड गई न धर भाई इस देश की। ये जो ये यूट्यूबर अर ये पत्तल चाट बण रहे ना हरियाणे के, इन ऐसी तैसी करके धर दी। एक भी पत्रकार तमनै किसे अस्पताल में, किसे एक भी विधायक, एमपी, एमएलए का रास्ता रोक के न्यू पूछता देख्या है, ऑक्सीजन की कमी किस लिए हो रही है, अस्पतालां में दवाई किस लिए नहीं है? एक भी पत्तल चाट इनमें कै किसे सीएम तै, किसे विधायक तै बात करता देख्या? बात करेंगे, हम मारेंगे भाई देसी रेड। इसकी बहन के देखे ना ये क्राइम ब्रांच आळे देसी रेड मारणिये। पहले कर लेंगे सेटिंग, रुपये लूंगा 20,000, फंड पूरे भर दूंगा, बस तुम अपणा सिस्टम बणाए राखियो। दो जण्यां नै बाहर खड़े कर दियो, अर बाहर खड़े होकर हम न्यू कहांगे, बताओ जी। एक यो मेरा भाई है, वो संदीप शर्मा, न्यू कह पिट्टे तो तू भी है, मेरा ना पाटै भाई किसे तै बाळ भी। ये बात में घणे आ लिए, घणे जा लिए, ये बात नै नोट कर ले। स्पेशल बता, तेरे बरगा एक घंटूली राम काले इंस्टाग्राम पर भी गाळ दे था, घरां जाते एक तसला हाग दिया। मैं फेसबुक पे न्यू ना कहा करूं, मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, ना मैं बदमाश, ना मेरे के बस की, तेरे बस का हो पीट के देख लिए, बात खत्म है यार। सुमित कोचर न्यू कह, यो वो है के उसका इंटरव्यू लिया था हांसी आळी का, वो है वो। चाट पकौड़ी कित्ते मिल जाओ। ध्यान से इनकी हकीकत सुणना। इब रोहतक की रिकॉर्डिंग है, 10,000 रुपये मांगे थे। अक 10,000 रुपये दे दो, 10,000 रुपया में इंटरव्यू होगा, ना हो। रुपया बिना घर तै बाहर ना लिकड़ते, 11-11 होगी रे। क्या है असली बात है? एक भी पत्रकार ढंग के सवाल जवाब पूछता देख्या है? आंदोलन में चले जाओ, भीड़ में चले जाओ, म्हारी उनका किताइया न पकड़ेंगे, उनका जाके माइक अड़ाऊंगे जो ओली सोली बात करें। क्यों? वे यार कोए प्रोफेशनल इंटरव्यू देने वाली थोड़ी हैं, उननै के बेरा के चाल रह्या के ना, मानो हो, उननै के बेरा के चाल रह्या के ना, उनको कुछ पता नहीं होता। वे अमेरिका किताई अपने मुंह में के देसी भाषा में किमे भी बोल दे हैं और उस बात की माँ बहन एक कर देंगे, सारे के चला देंगे उस वीडियो नै एक व्यूआं के चक्करां में। ये हांडे क्यों हैं? ये इसलिए हांडण लाग रहे हैं सारे, इनके दो रुपये सुथरे बणन लाग गे। कौन थी किसे होना फेमस है, के करेंगे? आ जा भाई, इंटरव्यू देंगे। उन बुला लिए पांच पत्रकार, पांचवां तै रुपये दे देगा 5-5 हजार, इनती बढ़िया शांति वो चाह बणवा देगा, खा के चाट पकौड़ी, ड्रामे शुरू। एक नंबर का काम करया भाइयो। मैं तो ये कहता हूं, जो भी पत्रकार हो, उस पत्रकार, ये सबसे ज्यादा मुखबर हैं, सबसे ज्यादा मुखबर ये हैं इन सरकारां के, सबसे बड़े दलाल ये हैं। हिम्मत है, कदे उड़ै जाओ ना चंडीगढ़, उन अपने बाप दादा तै सवाल करके दिखाओ। सबसे ज्यादा जातिवाद ये फैलावे हैं, सबसे ज्यादा जातिवाद फैलाने वाले पत्रकार। एक और वो चोटड़ी आला चोटी करके आया करे, लांबे लटूर बधा रह्या। बहुत दुख बेटे तेरा, पब्लिक में थ्याया था उदन, आण लाग रह्या था जब मैं कथूर जोहड़ के ऊपर खड़्या था ना तू, पब्लिक में थ्याया था, पब्लिक में मैं किसे की इज्जत तारणा ना चाह रूं। कदे मुलाकात होगी ना भगवान की दया तै, बैठ के बात करांगे जब बताऊंगा। ये भाई इनका है ना, इनका है, इन्हें दूर रख्या करो। ये हैं मुखबर, ये वे बीमारी हैं थारे बीच में आके और जाके सीधा सीआईडी आले आगे पहले तो अपना थोबड़ा खोल रहे हैं, यो प्लान बना रहे हैं, फिर खोल रहे हैं ये, हाँ नेताजी राम राम, ये बात है। ये हकीकत में मुखबर है, बहुत बढ़िया काम करया कल यो जो करया ना, एक नंबर का काम करया है यो। लेकिन दिक्कत एक है, यो काम रुकणा नहीं चाहिए। पब्लिक जिनका थोबड़ा आज तक उठ्या, सबको जवाब दिया, सबको। वे म्हारे पै आंगली पै आंगली ठाणिया थे कई। मैं किसे की बत्ती वो ना करया करूं। एक बार जाके न्यू देखो, कड़ै लुक रहे हैं वे, कड़ै ही चोरी करते थे, कड़ै उनके लठ लागे, कितनी उनकी कीमत थी। छिकारा नै जो करया, अपने दम पै करया है, अर छिकारा जो करण लाग रह्या है, इतना करा है अपने भाईचारे के दम पै। दिक्कत इस बात की है, दुख इस बात का है, मेन निचोड़ इस बात का यो है, एक भी पत्रकार किसी भी ढंग के आदमी से क्या बात करने की हिम्मत रखता है? किसी हॉस्पिटल वाले से, किसी सरकारी अफसर से, किसी सरकारी अधिकारी से, किसी एमएलए से, किसी एमपी से आप लोगों ने ये पूछा, ये सवाल किए हैं, ऑक्सीजन की कमी क्यों हो रखी है? पेशेंट एडमिट क्यों नहीं हो रहे? किसी को बेड किस लिए नहीं मिल रहा? इतनी बड़ी देश के अंदर महामारी है, यहां इतना बड़ा, मतलब, मौत का तांडव हो रहा है, उस टाइम पे आप लोग अपने पैसे कमाने में लगे हो। जो आप लोगों को 10,000 रुपए देगा, सिर्फ उसका इंटरव्यू छापना, इसतै न्यारा कुछ नहीं। जो थारी जाति का होगा, वो चढ़ाना, और कुछ नहीं। सिर्फ साले कुत्त्यो, थारे में जातिवाद भरया, जातिवाद। माँ बहन तमनै गोड़ दी इस हरियाणे की। बात तो करो, सबका प्यारा, सबका न्यारा, म्हारा हरियाणा फलाणा धकड़ा। हरियाणे की बात कौन सा करे है भाई? कौन सी संस्कृति दिखा दी? 30 रुपया का यो सिर पै ले मंडासा, मैं भी मार दूंगा। ए, यो लग गया, ई का मतलब ई मैं हरियाणवी हो गया। यो मंडासा मन्नै मार लिया, हरियाणवी हो गया ई मैं। हरियाणा की बात छेड़ दी मन्नै। साले घटिया आदमी हो, अपने गरेबान में झांक के देखो, यो पब्लिक नै मुंह पर तमाचा किस मारे मारया है? एक नवी भाई का है गोल्डी गोयत, यो छोटा छोरा एक नंबर का, सवाल जवाब एक नंबर के करे। अबे चौटाला तै एक बार बात करण लाग रहा था, मन्नै देख्या था, एक नंबर के सवाल जवाब। अरे कम से कम जवाब इसे तो हो, नेता की आंख बाहर आवे। ये तो वे बात करे हैं, बात तो वे करे हैं जो इन तो वे बतावे, इनके जीजा जी लिख के दे ना, वे बात करे हैं ये, उससे अलग कोई बात नहीं। अब सुनो भाई काम की बात, इनको ऐसे ही जवाब देते रहना और इनका मारो जूत। जितने भी ये यूट्यूबर हैं, कड़े तै पढ़ाई कर के आ रे, कौन सी परीक्षा पास करी भाई ना पत्रकारिता की, कौन सा मोमेंटो ले रहे, कौन सा वो ले रहे हैं ये? किसे के घरां बड़ के, किसे के माइक अड़ा के न्यू कह दे, हाँ भाई बता फलाने। मैं तो इन तै साफ तरह हूं नाट, मैं नाट जा भाई, मेरा इंटरव्यू पिंटरव्यू ना लिया यार, मन्नै जरूरत नहीं है। अर थ्याए भीड़ में है, कमी या रह रही है। और यो काम तो होणा था पहले, पर चलो भगवान की दया तै इब शुरुआत होगी, बढ़िया। ये म्हारे काका ताऊ होरां नै जो करया भाई, बहुत बढ़िया करया। लेकिन माणस, दुख इस बात का भाई, माणस गलत आ गया, लपेटे में गलत आ गया। लपेटे में आणा चाहिए था वो दूसरा, वो बड्डा पंचायती बण्या करै, जिन्नू सब क्याहें का ज्ञान उसनै है, गाण का, बजाण का, नहाण का, हागण का, मूतण का, क्याहें की बात छेड़ ल्यो, सब क्याहें की बात वो बतावैगा। एक नंबर का काम होया यो, एक नंबर का। ये जितने यूट्यूबर आवैं, इन तै सबसे पहले सवाल ये करया करो, अरे कुत्ते के बीज, तू पत्रकार बण्या हांडै है, तू इतना बड्डा यो सांग भांग ठाए हांडै है, ढंग के माणस तै जाके सवाल करै नै। हिम्मत अनिल विज तै बूझो नू, अपणे बाप तै डाढ़ी आळे तै। के हो रह्या भाई, के कदर फंड माच रहे हो पूरे हरियाणे में, सब ब्लैक में बिकण लाग रह्या। हिम्मत उड़ै खट्टर तै जाके बूझो नै, दुष्यंत चौटाला तै जाके बूझो नै, उनका माइक क्यों नहीं अड़ाते भाई? पकड़ के आड़ै किसे हो गरीब नै ला के मुंह कै माइक। बताओ जी, म्हारी सरकार के करी, थारी सरकार तमनै कोड्डा कर रही है, ना कर रही हो, देख ल्यो। क्यूकर होया करै? लोग लोग का दुश्मन हो रहा है। गौर से सुनो, गुड़गांव से लुधियाना एक पेशेंट नै लेकर गए। गुरुग्राम से लुधियाना 400 किलोमीटर पड़ता है। एम्बुलेंस वाले नै 1,20,000 रुपए बिल मांग लिया एम्बुलेंस का किराया। लाश ढोणे में 4 किलोमीटर दूर जाने में 15-15 हजार रुपए ले रहे हैं। किसी भी शमशान में जाके देखो, मुर्दा फूकण के, एक लाश को अंतिम यात्रा में, जो अंतिम यात्रा और उसके भी 15-15 हजार रुपए ले हैं। अरे घटिया आदमी हो, जमीनी स्तर तै धरती तै जुड़ी ओड़ बात तो तुम दिखाते नहीं, हैं? यो पाणी कत्ती मारोगे? यो इतना बड्डा समरसीबल की नाली लेके तम हांडे जाओ ना जो, इस तो उनके गल जाएंगे, छुहारे बरगे बना के रे तमनै मार मार के। फौजी हसलापुरिया आ गया, न्यू कह है, वो छोटे आला होना चाहिए था। मैं भी न्यू चाहूं छोटे आला होना चाहिए था, बड्डे आला थोड़ा सूधा है, ठीक सै। राम राम श्याम श्याम करण का, बोलण चालण का। छोटे में तो इतनी मरोड़ हो रही इसकी बेबे के, जणू डोनाल्ड ट्रंप की सगी भतीजी है। हरियाणे नै यो ए चला रहा और कुछ नहीं। इननै बेबे गोड़ के धर दी इस हरियाणे के भाईचारे की। कति मतलब मैं बता नहीं सकता कि अच्छा वे और थे वे कई, वे ठठेरे। एक बार बूझ ते ल्यो कौन सा कड़ै जा रहा, मैं अपने मुंह तै ना कहा करूं, मैं किसी के चुगली चाटे नहीं करया करूं। ए न्यू तो बूझ ल्यो, कड़े ते घी के पीपे चोरते थे गे वे, कड़े उनके बांगड़ लागे हैं, कड़े लुक रहे हैं। छोरी चोद, इतनी बड्डी पंचायती बात करेंगे आड़ै आके, अपनी इसी तीसी करा करा के अपने घरां में पड़े हैं। जरूरी थी चोरी करनी ना किमे बस का तै। अरे कम तै कम कोए ढंग का काम में कर ल्यो। इन बातां नै छोड़ दो भाई, सुन ल्यो ऑक्सीजन आले, गौर तै सुन लियो, पांच के 5000 आदमियां तै कहूं, साथ के साथ शेयर कर दियो, थारे काम की बात है। कड़े तै सिलेंडर मिल रहा है, कड़े तै ऑक्सीजन मिल रहा है, कड़े तै बेड मिल लगा पेशेंट नै, कड़े तै प्लाज्मा मिल लगा, किस तरियां के करना है। अरे इनका मारो मुंह जाड़ा पे, ये बातां नै कर दो खत्म, इस तै बत्ती करना भी नहीं चाहते। मैं कति भांड हूं, मुंह तै के बेरा के लिकड़ जाएगा भाई। आपां इसे सां, अपने मुंह तै के मुंह लिकड़ जा यार। किसे के भड़क हो खा जो भाई, इन तै भी कहूं मैं बेशक केस कराइयो। क्यों, जिनने केस करया था उनका भी तुम इंटरव्यू लेने जा रहे थे, बेरा पाट लिया होगा के कर दिया के ना, समझे? अपने में ना तो कोई गलती ना कोई खोट, और ना किसी साले तै डरते, सीधी बात है। इब सुनो भाई, हरियाणा सरकार की बात है, इन चलाया है अक ऑक्सीजन भाई तमने ऑर्डर करोगे, घर आए मिल जाएगी। ऑनलाइन पत्र भरना है आप लोगां ने, ऑनलाइन फार्म भरना है, ऑनलाइन आप लोगां ने मदद की गुहार लगानी है। लेकिन एक बात गौर तै सुन लियो, ना तो मेरी बुआ के छोरे हरियाणा सरकार आले कदे न्यू कह दियो छिकारा नै झूठ बोल दी, इनने बता राखी तो मैं थारे तै बतान लाग रहा हूं। गूगल पे, मैप पे, उस पे, सॉरी, गूगल पे जाके सर्च कर सको हो, oxygenhry.in, oxygenhry.in। यो सर्च करोगे, यो सर्च करे पीछे थारे पै मांगेंगे भाई, अक भाई जो पेशेंट है वो कौन से डिस्ट्रिक्ट का है, डिस्ट्रिक्ट भर दियो। फिर आओगा पेशेंट की उम्र कितनी है, उम्र भर दियो। उम्र के बाद मांगेंगे भाई एड्रेस, ऑक्सीजन पहुंचानी कड़े है। फिर मांगेंगे भाई वो पेशेंट का ऑक्सीजन लेवल के है, वो भर दियो। उसके नीचे होगा सिलेंडर का साइज, छोटा सिलेंडर चाहिए तुमने, बड़ा सिलेंडर चाहिए, वो भर दियो। फिर भरना भाई नाम ऑफ पेशेंट, पेशेंट का नाम, आधार कार्ड नंबर पेशेंट का, मोबाइल नंबर जिस तै कॉन्टैक्ट हो सकै, पेशेंट का जरूरी नहीं, पेशेंट फोन नहीं ठाया करै, जो उसके गैल घर परिवार आला हो, यो भर के ऑनलाइन सबमिट कर दियो। साइट जो है या oxygenhry.in है। इस पर जाके जब भरोगे तो थारे धोरै ऑनलाइन हरियाणा सरकार सिलेंडर पहुंचा देगी। हरियाणा सरकार का कहणा है यो, हर्ष छिकारा का नहीं। इस बात नै नोट कर लियो। एक दूसरी बात सुन लियो, जड़ै सिलेंडर मिलण लाग रहे हैं, कोई भी जाके भरवा सकै है, वे माणस सुन लियो गौर तै। मेरे धोरै फोन करण की जरूरत नहीं है। हर्ष छिकारा सिलेंडर नहीं भरवाता, और हर्ष छिकारा भी थारे तै एड्रेस बता दे, आगे बूझ के बता दे, भाई भरया जागा, अगले कह दे भरया जागा। ऑक्सीजन सिलेंडर भाई, मेजबान चौक, मेजबान चौक, लोहारू रोड, चरखी दादरी, जो हरियाणे में है, उड़ै सिलेंडर भरया जा भाई, किसे टाइम चले जाओ। हिसार में प्लॉट नंबर 151-52, सेक्टर 27 में सिलेंडर भरया जा है, किसे भी टाइम चले जाओ। अच्छा, छोटे सिलेंडर जो 7 किलो तै गए हैं, चाउमीन चौक, गांधी कैंप, रोहतक में भरे जा हैं भाई। यहाँ भी किसे भी टाइम चले जाओ, जड़ै जौन सी जगह सिलेंडर भरवाण जाओगे। पहले ही आप लोगों को बता दूं, मरीज के डॉक्यूमेंट, सिलेंडर खुद लेके जाना पड़ेगा। और आपके नजदीक और कोई आपके नजदीक होगा वो हम बता देंगे। दिल्ली में भाई मोहित गैस एजेंसी, खसरा नंबर 155, प्लॉट नंबर 366, पूठ खुर्द, 24 घंटे सिलेंडर उपलब्ध है। अग्रवाल गैस, प्लॉट नंबर 155, खसरा नंबर 3/4, पूठ खुर्द, आड़ै भी 24 घंटे उपलब्ध है। मुंडका में 24 घंटे उपलब्ध है। आईएमटी मानेसर गुड़गांव में उपलब्ध है। किसी भी टाइम जाके आप लोग सिलेंडर ले जाओ और उड़ै तै भरवा के ल्या सको हो। ये आप लोगां तै मन्नै इस मारे बताई है, बार बार आप लोग म्हारे धोरै फोन करो हो, फोन करके म्हारे तै बूझो, भिवानी में भी सिलेंडर मिलण लाग रहे हैं हाल फिलहाल में। और कोई नई अपडेट होगी, आप भाइयां तै गैल की गैल बताता रहूंगा। वीडियो नै शेयर इस मारे करया करो, जो भी नजदीकी जो पेशेंट होया करै वे घबरा ज्या हैं, उन्नै बेरा नहीं होता, वे भोंदळ ज्या हैं, उन्नै न्यू नहीं बेरा इब तमनै करणा के है। इसलिए उन आदमियां नै बेरा पाट सकै, उन आदमियां नै न्यू जाण पाट जा कित तै हमनै सिलेंडर लेणा, आड़ै तै जाके तम सिलेंडर ले सको हो। काला बाजारी, चोर बाजारी तै बचो भाई। अगर कोई एम्बुलेंस वाला ज्यादा रुपये मांगे है, 100 नंबर पर कॉल करके उसकी तुरंत शिकायत करो। अगर कोई मेडिकल स्टोर वाला 200 की दवाई के आपसे 20,000 रुपये मांगे है, उसका तुरंत 100 नंबर पर कॉल करके उसकी तुरंत शिकायत करो। लेकिन शिकायत जब होगी, आपके पास सबूत होगा, उस चीज की वीडियो ऑडियो होनी चाहिए, जो आप तै ज्यादा रुपये मांगण लाग रहा है। हमने जिन जिन तै सिलेंडर दिवाया, जो कि मदद करवाई, वा फ्री में करवाई है भाई, ना तो किसी का कोई रुपया लागण दिया, ना लगवाया। दुख इस बात का, बेड बहुत कम मिल रहे हैं। आज अभी एक पेशेंट की मृत्यु होगी। मृत्यु का कारण यो था, मन्नै बेड का जुगाड़ करया, बेड का जुगाड़ करया, उसनै लेकर चालण लाग रहे थे, रास्ते में उसकी मौत होगी, जिसकी उम्र 21-22 साल थी। तो इस बात के कारण दुख इस बात का होता है, जो मेरे नजदीकी साथी चाहे चपड़ासी लाग रहे हों भाई अस्पतालां में, अगर कोई ऐसे साथी हैं जो नजदीकी साथी हो, किसे न किसे नै एडमिट करा सकै, किसे की व्यवस्था करवा सकै, इस टाइप के जितने जो भाई हैं, उन सभी भाइयां तै मेरी हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट, एक विनती है। एक भाई और मैसेज करण लाग रहा, वीरू सिंह, सेवा पानीपत में सिलेंडर फ्री भरवा सकता हूँ। भाई, भाई नै देख लियो, यो दीपक का है, 16 हाथ का शेयर का बटन दबा दो भाई, जब है तो। इसमें के वो है, अच्छी बात है, किसी का भला हो सकता है, किसे नै किमे मिल जाए तो अच्छी बात है। तो उससे दूसरा भाई, और किसे भाई नै कोई नॉलेज हो, कोई ये कहता हो हमारे पास अस्पताल है, उड़ै बेड खाली है, एक बारी म्हारे पास मैसेज कर दियो भाई व्हाट्सएप पे, 839 88 88 901, यो म्हारा नंबर है। इससे दूसरा, अगर कोई भाई ये कहता ऑक्सीजन मेरे नजदीक है, मैं भरवा सकता हूँ, मैं हेल्प कर सकता हूँ, वो मैसेज कर दियो। प्लाज्मा वाला भाई हो, मैं प्लाज्मा डोनेट कर सकता हूँ, या प्लाज्मा मेरे नजदीक कोई इसा मरीज हो तो मन्नै बताना भाई, वो भाई मैसेज कर दियो। नंबर एक बार नोट कर ल्यो, सारे लिख ल्यो, 839 88 88 901। फोन कम इस मारे उठण पावै हैं, 24 घंटे कॉल पर कॉल आए जां, सबके फोन नहीं ठा पा सकते, तो इसलिए व्हाट्सएप पर धीरे धीरे सबका रिप्लाई, सबके जवाब जरूर द्यां। ये बात थी आप लोगां के स्यामी। और भाई मैं फेर कहूं, जो या घटना घटी है जींद में, या घटना नहीं है, एक अच्छी शुरुआत है। जब तमनै न्यू लागै कोई बत्ती आगे चाल रहा है, बत्ती एक्स्ट्रा चाल रहा है, बेशक मारो भाई, बेशक मारो, क्योंकि ना सरकार दंड दे ना और कोई। अर तम भी नहीं दोगे, फिर देगा कौन? जै हम गलत कर रहे हैं ना भाई, हम गलत कर रहे हैं। हम अपने बड़े बुजुर्गां तै कहां, हमारे बेशक जूत मारो, अगर हम गलत हां तो हमारा मारो, जब तो हम सुधरांगे, ना तो इतना में हम सुधरां कोन्या। जो बात मेरी भाई ध्यान तै सुन पावै, उन सभी साथियों को राम राम। बिट्टू भाई, आप जल्दी ठीक हो जाओगे, आप पॉजिटिव हो, कोई दिक्कत नहीं। खाने पीने का ध्यान रखो, सब अपनी सेहत का ध्यान रखो, खान पीन का भाई ध्यान रखो। ज्यादा ज्यादा दिन में 5-6 लीटर कम से कम उबाल के, लौंग, इलायची, काली मिर्च, अदरक गेर के, वो पानी ने ज्यादा से ज्यादा पियो, ताकि आप लोग बीमार ना होण पाओ। सोते टाइम भाई भाफ ल्यो, समझे, जिस तै आपका गला, नाक, आंख सब कुछ खुल्या रहे, बीमारी तै बचे रहोगे। पहला इंतजाम करते रहोगे तो आप बीमार भी नहीं होण पाओगे। सभी साथियां ने कोए बात बुरी लगी उसके लिए माफी भाई, क्योंकि अपनी जो लैंग्वेज है वा देसी है, देसी लैंग्वेज में कुछ शब्द कड़वे लाग जा रहे हैं, लेकिन वा सच्चाई हो यार, हम लिख्या उड़ै ना बोल्या रहा भाई, दिल तै बोल्या रहा। कोई बात गलत है ना, तो भाई उस चीज का आपां माफी मांगां हां। सारे साथियां ने राम राम, धन्यवाद, जय हिंद।